बने लागत हे मोर घर में आए पालो। दू चार पैसा कमा के लाए होती तो बने लागतिस। ओकर याद करे हो भाई, सरपंच भैया ना मोर मिस्त्री काम करे भी बना है। चार मिस्त्री काम कर जाऊं अउ 30 रुपए मोर लगो बना है। जाओ जी। जाओ। जाओ। चल जाओ। इतना बेर हो गया, अभी तक ले नहीं आन दे, ठंडे भात ला खवाहूं आज। हेलो, का करत हस जी? हेलो, मैं हाँ, वो मसाला बचे हे ना। का खाए मसाला? खाए मसाला ना पगली, सीमेंट वाला मसाला हे, सुनाई नहीं गया हो ना? मिस्त्री काम करूँ कि गे रहे हैं। हाँ। तो का होइस हे, साले ला मोला कुली में रख दिस, वो मिस्त्री के जरूरत नहीं किहिस। हाँ, मोला पहले आना पड़ गई सब। पल्ले मैं आवत हूँ, ठीक है? हाँ, ठीक है। जल्दी आबे ता। हाँ, हाँ। भारी मेहनत करे साले, थक के इस मिस्त्री काम। का काम करे जी, इतना तार पसीना निकल गया तुम्हारे? भाई, ये हम दिन भर मसाला बनवा दी सब। का मसाला जी? मसाला भी सीमेंट वाला। अच्छा। अउ का हे ना, बलाइस मिस्त्री बर, तो मिस्त्री बना के रहिस हे। हाँ। अब लेबर नहीं, तो मोरे चुन दिस। अब जोगी सब हे, तो ठीक करी सब हे, हाँ? तो कतना टाइम लगा दी, बहुत टाइम में छुट्टी दिस हवय। अउ मिस्त्री भेजिस मोला, जा दे ना कि काजी गुटखा, तो मैं रात से गुटखा लेके दे दे। मिस्त्री भड़क के बोल, मैं के तोर बताना चाहिए, मैं के पहली बार आया हूँ काम करे ला, आज तक कमाए नहीं हूँ, हैं? ऐसे कि कहे हम तब का चल मसाला बना के, तो मसाला बना दे। कल बार जरूर ट्राई मारूँ मैं, कल तो मिस्त्री से बन जाऊँ देखते। ले चल। ठीक है, चल खाना वाना ले चल। चल। आज जात हूँ ना, मिस्त्री काम करहूँ अउ मिस्त्री पहले हबर हूँ अउ ईंटा जोड़हूँ, ईंटा साथ साथ जोड़थंव। सब झन कोढ़िया समझथे मोला, है ना? कोढ़िया जांगर वाला, तभे कल मसाला बना के आए रहे, आज ईंटा जोड़े करके आऊँ, ईंटा जोड़े करके। फोन वोन कर दे, खाना वाना छुट्टी, आज जल्दी आऊँ, मिस्त्री काम करके खतम कर दे। ठीक है? हाँ। हेलो, का करत हस जी? अरे ईंटा डोहारत हंव, ईंटा खंग गे हे ना। अउ जतना लेबर रिहिस ना, तेन काम ला छोड़ के भाग गे, पसीना में एकदम घाम म थर्रात हे। मोहिल जोन दे साले, का करबे? ये सरपंच घर काम करे ला, ठेका दे दे ठेकेदार ला, ठेकेदार तो मोर पूरा पसीना निकाल दिस। हाँ, अउ मुर्गा छुर गे, मुर्गा हो। हाँ, वो छुर गे, जल्दी आ, खाना ठंडा होत हे, एतक बेर हो गे हे। ले, मैं आवत हूँ कल असन रात में, ठीक है? हाँ, ले त जल्दी आबे। हाँ, हाँ। आज लगत हे कि मैं मिस्त्री काम करके आए हूँ। हाँ, मिस्त्री काम करबे, रोज मिस्त्री काम करबे कि बला रहे थे। सरपंच भेज देते, भैया बात नहीं मानती जाता। अब वो मिस्त्री मान लेबर ना सुन देते। अब लेबर आइस तो ना घाम ला देखिस, अतका घाम करे तो नहीं करता कि भाग इधर मोड़ वाले पर पूरा देखे बर इतना थक कस लागत हे। थके लगत हे। कुकरा छुर गे, कुकरा हो। हाँ, छुर गे, चल ना। आज तो दबा खाहूँ अउ नींद भर सुतहूँ। चल, चल, चल। मोर नाम हे लेड़कू राम। आज तो मिस्त्री बन के देखाहूँ। पूरा छत्तीसगढ़ मोर जैसे मिस्त्री नहीं हे। तोर दाई ददा का कहिथे? जागर चोट्टा, कोढ़िया समझथे ना? कोढ़िया नहीं हूँ, मैं मेहनत करके कमाथंव, समझे? हाँ, जावंव। अउ अंडा बना के रखबे, नहीं तो तोर मारहूँ डंडा, बता देथंव। हाँ। हाँ, जा तो फोन करबे। हाँ। फोन कर, झन भुलाबे, हाँ। हेलो, कैसे नहीं आवत हे जी? ये दे ना, अब इच्छे ले दे करके, ले दे करके मैं मिस्त्री बने हूँ। अउ मैं आवत हूँ। अउ सब्जी उब्जी छुर गे हो? हाँ, छुर गे। अउ दादा, का हाल चाल हे? बने हे। बने? हाँ, बने हे, तैं आ जल्दी। हाँ, ले चलत हूँ। हाँ, हाँ, ठीक। हाँ। जाबे कि अंडा खाबो? अंडा खाबे बेटा, चल तो अंडा खाओ, सुखा गे, मोटा जाबे। चल, चल। आ क्या कचरा बगरा देता है यार, मेरे को समझ नहीं आता है। पूरा कांदी भी झंड है, मैं भी झंडू बाम हो गया हूँ। साले जा जाना चाहिए, आज मैं बुद्धि काम नहीं कर रहा, साले लगता काम आ धमाका है। पाँव परत हँव गा, पाँव परत हँव दीदी। हाँ, साले मिस्त्री बने हँव, अउ हूँ कौन मिस्त्री जानथस? एकदम ले दे के मिस्त्री। हाँ, ईंटा ले अंते तंते जोड़ देते हैं साले, मोर का रहे साले, ठेकेदार की रही, हैं? पाँव परत हँव भाटो। आनंद रे सारा रे, टिबुलवा से। सब बढ़िया घर है। सब बढ़िया। सारी सारा मन। सब बढ़िया। अउ सास ससुर मन। सब बढ़िया है। तो का काम चला तो घूमे ला है? ए, टेलर काम सिलाई चलत रही, छोड़ के घूमे आ गए अभी। ऐसे? मशीन चला सीखत रे? मैं पूरा ऑलराउंडर मिलथों। अरे वाह रे, मैं ले दे के मिस्त्री काम करे ल गे रहेंव। अब भाई ये वही काम करके आवत हूँ। अब मैं तेरे रद्दम थोड़ा सा के काम को चला। तोर सोले चल दे। नहीं, नहीं। नहीं चल, हाँ, बढ़िया है, बढ़िया है। सारा सादा सादा रहेगा, दारू ला छोड़वाना है भैया, अच्छा चीज ना हो। दादा, भात खा ले। दादा, भात खा ले। हाँ, खा ले रे बेटा, जा बहू बुलावत। हाँ, हाँ, हाँ। आज लगत हे मिस्त्री काम करके आए हवा। हाँ। चढ़ा के भी आए हवा। कल ना 150 दे दिस, 300 दिस। तो भाई के एक दिन मुर्गा, एक दिन मच्छी, एक दिन अंडा। अब तीनों झन खवई जतका कमाथन, ओतका सिरा जाथे। तो का पाबो बाबा जी डंडा? चल, चल दे दे अंडा।